मर गेल का ना कब कब मिर्गी आवेला तो सुनाई का मिल गया वाला कि बेहोश नहीं है कैसे अरे एगो आदमी कहले रहे कि मंगर के दिन कोनो गाछ पे लाल कपड़ा लटकत होके तो ओकरा के उतार के हाथ में बाहर के सड़क पे खड़ा हो जाई तो कौन लड़की दीवानी हो जाई। बहन खतरा के खिलाड़ी और भाई मलेरिया के बीमारी। तू जाके ओरहुल के फूल ले आओ आ तू जाके केरा के सोर आ तू कथी ले आइबे हम ले आए नागफनी के कांटा वाला पत्ता तीनों को मिला के पाउडर बना आ वो पाउडर कोनो लड़की के देह पर छिटम उ लड़की आपन हां भगवान जब भी देवेला छप्पर फाड़ के देवेला जब ली है नु तो बहुत गलत जगह से फाटी ए फाटी तो फाटी लेकिन साना घटी राउर बेटा लव मैरिज करे जाता जोर उठ कर यूं चेहरे को लाल करती हो हाय राम कसम सच में कमाल करती हो अपने आशिक एगो तू समझदार बारे बाकी है तो बोका बा ई का हरे तोरा प्यार के प्रसाद। आज हम अपने के शीर्षासन सिखाए। शीर्षासन करे से पहले कम से कम अंदर अंडरवियर तो पहले लेवे के चाहिए ना। हेलो सोना पेपरा करे जी फोन उल्टा सीधा पकड़ यार मैं ससुरा पगला भैया हमनी के शादी ला मान गइल बाड़े। कौन पतला चुमा ले ले अरे हम पापा बने वाला बानी पहले ही से पेट से उकारे अरे 50 लाख के मामला बा कोनो तरीका से शादी टूटे के चाहिए। कहाँ बारे सारे आए उठ चल घरे चल को बिहान हो गल पते ना चलक। अरे पगला अभी रात बा एगो बात बताओ आई देसी शराब के बोतल बाकी अंग्रेजी अरे पहले लाइट जलाओ ना यार तब नु लौकी देसी हो कि अंग्रेजी यानो रोके लौका रे। प्यार में दिल धतूरा हुआ फटा पैंट प्यार पूरा हुआ। ये तो जे पैंट पहनत हुई ओकरा नु दिक्कत बा हम तो लूंगी गंजी आ गमछा पहने हम बानी पलटू से कितना मारी लोहा के शरीर बा चोट ना लगी बहुत जोर से लागता हम पे अपने मन का कोना कोना कर गए तू जाते जाते कुछ तो जादू टोना कर गई। एक आदमी शादी रोक सकता ये बोल अपन बड़का वो पलटुआ बॉस हमार छेला आधी तूफान ना चल चलाई चल चला धीरे बॉस आँख तो चलिए गेल बा अमकी कहीं किरनी ना चल जाए। का करता नहीं का करता रे हिलावो तरीका बस करी हमार प्यार भी सच्चा बा आ इनकर आँख भी अच्छा बा। सजना सजना बोली कंगना बोली कंगना सजना। तो शुरू करे। पटाखा कौन फोड़ लगा रे ससिया अरे मनिया पटाखा ना रहे असली पिस्तौल से गोली न चलल बा। अंदर लेके से अपना बहन के बियाह करबो अरे अरे का करत रू सबके सामने चपलवा से मारले बार बड़ी बतिया साज हो गइल पसुरे से खींच दिया रे ए गाड़ी छोड़ मर जाई बाज। बाबूजी मत मारी बाबूजी हम मरना कैंसिल करता नहीं लेकिन एगो बात बा हाँ का हमरा के ना उलैकिया के सब कुछ देखे के बा। घर चल माई मर देख रहा है आए भैया जी